मैं और मनीषा हवन अभी मुंबई शहर में, महाराष्ट्र राज्य के ये राजधानी है मुंबई शहर, और भारत के आर्थिक राजधानी हरे, आप मन ला तो मालूम ही होही। तो अभी हमन ह मुंबई के गेटवे ऑफ इंडिया के पास पहुँचे हुए हन। आप मन ला अभी दिखाबो का कुछ माहौल है अभी एला, और यहाँ पास होटल ताज भी है, तो ओला भी आप मन देखो। ठीक है, ये तरफ एक बार आप मन ला दिखा देथों मैं बैक कैमरा से। ये तरफ भी थोड़ा चेकिंग होथे, ओकर बाद अंदर जाथे। ये पहुंच चुके हैं गेटवे ऑफ इंडिया के पास। गेटवे ऑफ इंडिया, बहुत पब्लिक आए हुए हैं यहाँ। मनीषा पिछवा गे, शायद बैग पकड़े रहिस तो बैग ला चेक करवात रहिस। फाइनली आ गए। कहाँ आ गए? इंडिया के प्रवेश द्वार में। हाँ, भारत के प्रवेश द्वार हिंदी में। बहुत लोगन मन यहाँ पहुँचे हुए, फोटो खींचे, मन देखो, फोटो खिंचवा लो करके लगातार बोलत जात हे, और जेकर इच्छा रहिथे, ओमन खिंचवाथे भी। और ये यहाँ पास होटल ताज है भी, बहुत फेमस ये होटल, ओल्ड होटल ताज और न्यू होटल ताज। आइए जी। आ जाओ मनीषा जी, मौसम बढ़िया सुहाना है, बारिश आज नहीं होत हे, शायद कल बारिश होवत रहिस हे यहाँ, और आज नहीं होत हे। बादल तो करे हुए हैं, पर नहीं होता कुछ। ये भारत के प्रवेश द्वार, आप मन भी देखो बढ़िया आराम से, ठीक है। जितना झन भी आए हैं, सब अपन मोबाइल में कैप्चर करत हे ये पल ला, काबर कि ये पल बार बार आए नहीं धरे। तो जोन मन भी यहाँ आथे तो बिल्कुल अपन मोबाइल में फोटो खींचथे, वीडियो बनाथे और अपन याद ला मोबाइल में कैद कर लेथे। ऐसे मुंबई में बहुत बड़े ऊंचा ऊंचा बिल्डिंग दिखाई देथे संगवारी हो। ये होटल ताज। बस मैं यहाँ था, गाइड जो करत रहिस, वो बतात रहिस, चाय 800 रुपया मिलथे, इसे करके बतात रहिस एक कप के। पता नहीं सही है कि का गलत है। और बहुत सारा कबूतर भी उड़त हे, ठीक है। नज़ारा बहुत बढ़िया है। और मनीषा भी है। कैसे लगत मनीषा? बहुत बढ़िया लगत है। अच्छा लगत है, एंजॉय करत हस? हाँ, फुल एंजॉय करत हूँ। तो गेट के वो पार का है? हाँ, और पीछे में का है? हाँ, हाँ, ताज होटल, ठीक। ये दे। तो आप मन ला ताज होटल दिखात रहों मैं, हाँ, गेटवे ऑफ इंडिया भी दिखात रहों। अब एकर पीछे में जो नज़ारा है, ओकरो सीन दिखा देत हूँ आप मन ला, ठीक है। आप मन भी आके देखो। पूरा समुद्र है। ये देखो समुद्र, बहुत जहाज है वो। तो संगवारी हो, आप मन भी देख रहे हो अभी गेटवे ऑफ इंडिया ला और होटल ताज ला। तो संगवारी हो, ये वीडियो ले यहीं आखिरी करथन। आप मन यहाँ आ हो कि नहीं, ओला भी जरूर कमेंट करके बताओ। और अच्छा लगिस होही तो ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो और मया दुलार बनाए रखो हमारे चैनल में, ठीक है।